ए लड़की, एती आओ। डरोगे तो मरोगे। ए, सुनाई नहीं देत का रे? तै कोन अस बे? भाऊ से पंगा, लगथे मन मोर पावर नहीं जाने। बहन, बहन, ओ चोरहा आवत हे। लगथे तुमन मोला जानो नहीं। तोला जान के का करबो हमन? कैसे बहन? हाँ बहन। नहीं जानो त जान लो, मोर नाम हे भाऊ, करथों मैं झाऊ, झाऊ। झाऊ करथस त हमन का करन? लगथे तुमन मोर लइका वाले किस्सा सुने नहीं हो। का लइका वाला किस्सा रे? सुनाओ। मत सुना, हमन सुन के का करबो? कैसे बहन? हाँ बहन। जानी, सुने ला तो तुमन ला पड़ही, काबर कि तभे तुमन ला पता चलही कि अक्खा इलाका में मोर कतना चलथे। का चलथे बे? मोर कहे के मतलब, ए इलाका में मोर दहशत फैले हे। हमर पास टाइम नहीं है कुछ सुने के। चल बहन। ए, बहुत होगे तुंहर मनमानी, मोला गुस्सा मत दिलाओ, नहीं तो। नहीं तो का बे? ए, डरो मोर से। मैं खाथों कौआ, अउ पीथों मउहा। सुन लेथन ना बहन, तभे पीछा छोड़ही ए साले दाऊ हा। ए, दाऊ नहीं, भाऊ, समझी क्या? चल सुना तोर लइका वाले किस्सा ला। ए, एहसान करे टाइप मत बोलो ना। त जल्दी सुना ना बे। त कहानी ए हरे, जब रात का लइका नहीं सोए, त ओकर दाई कथे, "सो जा बेटा, सो जा, नहीं त भाऊ आ जही झाऊ करे बर।" झाऊ। बस अतके हरे? हाव रे। कुछ खास नहीं हरे। तुमन ला डर नहीं लगत का, आय? एमे का डर लगही? ए, शराफत से बात करत हूँ, एकर मतलब ये मत समझो कि मैं आंडू पांडू हूँ। भाऊ नाम है मोर भाऊ, करथों मैं झाऊ। चल बे, हवा आन दे। लगथे तुमन मोला हल्का में लेवत हो। अब देखा लगही मोर पावर। कालिया, आत रे। ए कालिया, आत बे। सोगेस का बे चोरहा? लगथे साला कालिया डांसर मन के साथ बिजी है। चलो, मोर से माफी मांगो। का बात के बे? मोर से डर्राए नहीं हो, तेकर सेती। चल बहन। हे? हाथ छोड़ बे। एक बार जेकर हाथ ला पकड़ लेथों ना, ओला छोड़ों नहीं।